हजरत बुरीदा रज़ियल्लाहु ताला अन्हु का रिवायत है। इमाम बज़ार तो रिवायत आने मुझे आका मदीने वाले ताजदार फरमायो इन्न समावाति सबअ वल अर्दीन सबअ लयलअनल शैख़ ज़ानी। साईं फरमाइंदा सत आसमान ऐं सत ज़मीनूं उन कुराड़े माण्हुनि खे लानत कंदियूं आहिनि जेको कुराड़प में बि ज़िना थो करे, पीरी में भी बुराई का न थो मुड़े। इन कुराड़े के सतई आसमान ज़िना कार के लानत कंदा आहिनि, सतई ज़मीनूं भी इन ते लानत विझंदियूं आहिनि। व इन फुरूज ज़ुनाते लयुज़ी अहलन नार नतनुरीहा। ज़िनाकार मर्द ज़िनाकार औरतूं उन्हनि जूं जेके शर्मगाहूं आहिनि जंहिंजे ज़रिए सां उहे ज़िना कंदा उन्हनि में एतिरी बदबू थींदी, एतिरी त बदबू थींदी जो जहन्नम खे जेको अज़ाब ॾिनो वेंदो उन्हनि जे शर्मगाहुनि जी बदबू जो अज़ाब ॾिनो वेंदो। पुट कॾहिं तव्हां ढूंढ खां गुज़र थींदो आहे न, ढूंढ मुअल जानवर कीड़ा पिया पटींदा, कुता पिया खाईंदा, उनमें केॾी धप हूंदी आहे, माण्हू पासे में बीह न सघंदो आहे, माण्हू खे बीहण सां अज़ियत ऐं ईज़ा थींदो आहे, माण्हू खे हिकिड़ी तकलीफ़ पहुचंदी आहे। साईं फरमाइनि था त जहन्नम खे जॾहिं रब अज़ाब ॾींदो, बदबू जो अज़ाब ॾींदो त उहा बदबू ज़ानी मर्द ऐं ज़ानियाणियुनि औरतुनि जे शर्मगाहुनि जी बदबू हूंदी जेका जहन्नम खे अज़ाब ॾिनो वेंदो। तो उन्हनि जी पंहिंजी कैफियत छा हूंदी, जंहिंजा ख़ुदि शर्मगाहूं उहे ज़िनाकार हूंदियूं, उन्हनि खे केतिरी अज़ियत ऐं केॾो ईज़ा पहुचंदड़ हूंदो। मदीने वारे साईं जा फरमान सच्चा आहिनि, सच्चा आहिनि साईं जा फरमान। चओ सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह।